जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आप सब कैसे हो? आशा करता हूँ कि आप सब स्वस्थ हो, मस्त हो। तो आज मैं आप मन से शेयर करने वाली हूँ ट्राईपोड के रिव्यू। तो मोर पास दो ठो ट्राईपोड हवे, एक तो रील बनाए वाले, एक अउ छोटे वाले, एक ठो बड़े वाले। तो बहुत सारा ब्लॉगर और रील्स बनाने वाले मन के क्वेश्चन रहथे कि कौन से ट्राईपोड सही रही, कौन से खरीदना चाहिए। तो मैं आप मन दिखात हूँ जो मोर पास ट्राईपोड है ओकर मन के रिव्यू। तो आप मन ब्लॉग में बने रहो। तो फर्स्ट ट्राईपोड ए हरे, जे ह 6, 6.5 फुट होही। तो देखो, एमा नट दे हे टाइट करे बर अउ ढीला करे बर ला। तो एला मैं पहले ओपन कर लेथों नीचे पार्ट ला, फिर ओकर नट ला जब टाइट करना रही तो ओकर नट ला वापस से घुमा देबो, तब वो फिक्स हो जाही। अब एकर ऊपर पार्ट ला ओपन करना हवे, तो एकर नट ला भी ये ढीला करना हवे। तो ये हरे रिंग लाइट, एकर पैकेजिंग बहुत अच्छा रहिस हवे। तो ये मंगा रहे हूँ वाला नट वाला हरे, देखो बॉल हेड में मैं हा कनेक्ट करत हूँ, ओला भी स्क्रू ला टाइट करना है ओकर। ओमा वायर हेवे, केबल वायर दे हेवे, ओमा बोर्ड में लगा के ही ऑन हो सकथे ओहा। ये लग चुके हवे। अब ये ह स्प्रिंग हरे, जेमा मोबाइल अटैच करना है, वो ह होल्डर हरे। तो देखो, जितना झुकाओ उतना झुक जाही। स्प्रिंग वाला हरे तो मुड़े वाला हवे। और रील बनात हो तो भी बन जाही, ओला ब्लॉग बर भी बहुत अच्छा है ये ह। अब मैं आप मन ला मोबाइल ला अटैच करके दिखात हवों। तो रिंग लाइट ला बोर्ड में कनेक्ट करके ही चालू कर सकथन, काबर ये ह बिना बिजली के चालू नहीं होए ह। तो एमा बटन भी दे हे ऑन ऑफ करे के, और लाइट ला कम ज़्यादा करे के प्लस माइनस दे हेवे, और लाइट ला चेंज भी कर सकथन एमा। देखो कितना अच्छा लगत हेवे लाइट। एमा येलो हे, वाइट हे और लाइट ब्लू हेवे कलर ह। तो ये वाला ट्राईपोड ला भी हमन ह मीशो से मंगा हन। ये ह पड़िस हे मोला 500 के। अउ अच्छा है, यूजफुल है ये भी है। एकर हाइट भी बहुत ज़्यादा है, तो हमन ह अपन ज़रूरत के हिसाब से एकर हाइट ला कम ज़्यादा भी कर सकथन। अब देखो, मैं ह एमा ट्राई करके दिखात हूँ आप मन ला। अब ये लाइट जलिस हे, कितना अच्छा। देखो, लाइट नहीं है ना, वो बस रिंग लाइट के हरे, जो लाइट है वहाँ बहुत अच्छा आथे एकर लाइट है। तो नेक्स्ट ट्राईपोड ए हरे, जेला मैं ह मीशो से मंगा हूँ, 450 पड़िस मोला ये ह। अउ ये क्वालिटी बहुत अच्छा है एकर, बहुत अच्छा लगिस मोला। अउ ये ह 3 फुट होही। ये वाले ट्राईपोड ह ट्रैवलिंग बर भी बहुत अच्छा हवे। हमन जब कहीं भी जाथन ट्रैवल करे बर, तो एला साथ लेके ही जाथन। अउ एला कैरी करना बहुत इजी हवे, काबर ये छोटे से हवे ना, तो बैग में इजीली आ जाथे। यहाँ मोबाइल रखे करे अटैच करे के, तो एमा भी स्क्रू हे, तो ओला मैं टाइट कर लेथों पहली, एमा अटैच होही ओहा। अउ एला भी रील बर भी बन जाही एहा, अउ व्लॉग बर भी बन जाही, तो एला ऐसे नट से ही ढीला करके ओला व्लॉग बर भी बनाए जा सकथे। तो ये वाले ट्राइपॉड के साथ में माइक भी आए हवे अउ शूटर भी मिले हवे। तो शूटर से हमन ह ब्लूटूथ से कनेक्ट करके मोबाइल में फोटो भी ले सकथन, वीडियोस भी क्लिक करा सकथन। और दे ऑन ऑफ भी बटन दिए हवे ओमा।